तो तू हमरा तर काले डोरी ऐसे लिखा जी, जाके छावड़ा के भेज के फुलचंदमा ही से केतरिया मंगा लेते ना जी। हमरा सुधर हाल काज ने केने गेल हो त केने खोज चली जाऊ। छावड़ा के विदेश में गेल होते जी कि गंगवा में कहीं खेलत होते, जाके देखा जल्दी जा। खाली डोरिया की आदत इनका हो गई है। ठीक हो भेजा हियो खोज के, जल्दी जा। चार साल से हम सोचे थे कि बेटा के मनीता छठ में उतार दे, छठ में उतार दे। ये कोरिया खाली घूमल चली थे, घूमल चारों बगल। ये मर्दाना बूढ़ होल जाए थे, कांज कहिया एकरा अक्कल होता ही, एकरा पता नहीं कि छठ करेला हमारे मेहारू के बेटा के मनी थे से हमहू तने उतार दे मिलजुल के दोनों माग भतार। ये खाली मुंह फूले ले चले ना सोने कोरिया। हे छठी मैया कैसो पार घाट लगा दे तोर तो मनी थे मान ही देली बहे, और गलती सलती के माफ करिया। हे छठी मैया तो ही पार लगई है, कैसो बेटा के भाड़ा हमार उतरवा दिया। बलुआ है रे, ए बलुआ, बलुआ है रे। सारी हो एगो बेटा है के सर लायके है कि केने एकरा हम जी सारे खोजे आई खोजत रही ओकरे हम। पिप पिप पिपिली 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 पिप पिप पिप। अरे कौची कर है रे, मारू के गलिये लाल हो जता। ना लो की था बाबा जी, जहाज न चलावे थी हो, हटा धक्का लग जतो। से घर बा तोरे हम मैबा छठ कई थे, तोरे हम मुंडन करावे लागी बाल के चल ही बड़ी सब झुलफी रख लेनी, झुलफी चल ही चली सब छलवा दे हुआ ताकि थे कौची मारबू दूझा पर चल तो ताकि थे आओ। ई देखो तो अभी तक कपड़ा खिंचायल है। हां निकालो छोड़ा निकालो ओने हलो तो हम ओने पश्चिम बाहरे ननमा के हलो प्लेन उड़ावित प्लेन ननमा के नाली प्लेन उड़ावित कहां देखली कि ददवा के प्लेन उड़ावित है। ननमा ननमा जे बकरे हैं तू कहने दे दे तोरा रोजी ना हलाओ हैं जो तोरा से मोह लगला हमरा बेकारे है कि तोरा मुंह घुमा के कहां जाई था, जाके खासिया देखा बाधवा में कि खासिया आवा के बुला लो। यो बने से देखी थी आओ तू देखमाई कहां से, तोर दिन भर ताश खेले से फुर्सत हो ताश खेले से। कहला पर अभी हम मुंह बढ़ावी थे जो करला हो से करना चुपचाप जाही खासिया देख ला वही हम तो करते ही। अरे छोड़ा रे जो फुल चार माई से दूध डाल के तारे मांग लो जो हमरा देते गे। तू पहले गेल ही कहीं कि मम्मी के नानी छठ कर जाला है तो के तारे मम्मी मांगी था ना कहीं तो छठ के नाम पर कोई बहाना करते छोड़ा कि तोर जाए करे मन में हो तोरा खाली एरोप्लेन ले उड़ावे ला तोरा खाली घूमे चल दादवाही पेड़ के रखने पेड़ के कोढ़िया है जो ने थोथुन में कजी देखते जो ने जब भाड़ा उतर दे मुंडे हिरी में हम ई सब पेड़ के रखले कोढ़िया तई हमरा। अभी तक बाबूजी फोन न कर ली है, वो इंतजार में होते कि बेटिया फोन न कर रखे। ई सब तो कोढ़ियन दूरम बा बेटा हमरा भुला के रखले रहे, एकनी सब हमरा ना एकनी सब भुला के रखले रहे, फोन न कर रही बाजी भी। हेलो हाँ बाबूजी प्रणाम। हाँ बेटी खुश रह। कह इतना नहीं बाबूजी कि वहीं आके छठवा कर लेती हल, बाबू के मुंडनमा वहीं करवा देती हल, मनीतवा उतर जाते हल। का दिक्कत है आके छठिया कर ले, मनीता है ये तो दिक्कत है गे और जे कमती से हम पूरा करबी ना। ठीक है हमनी सब कल बाले बच्चे पहुँच जब। हाँ ठीक है कल सवेरे चले हैं। ठीक है बाबूजी प्रणाम। ठीक है रख। बोला ला हूं ना यहाँ कर धर के नौकर ही देवे वाला होकर ना। तोर तो बहन तेरे को बतिये बर्दाश्त न होबा। काहे तू कैसन घराना के हैं, काहे तोर माय बाप कैसे खलको कि न सिखलको है तनी बतावा तो। तोरा परबो तो भर में भगवान से डर लगुन के हैं। भगवान मार से डरते काहे लगी है? डरते काहे ला? यहाँ कोई करके नौकर ही देवे वाला। जब तब कुछो होता हो तो नैहर चल, नैहर चल, नैहरवे में कमा के रख दे कही हल। सब जब हिये करे लगी हल तो ब्याह लहूं काहे लगी? हिये रख देते हल, रह देते हल। देखी बेटवा ना मरबू बा मंगसा तो फाड़ देतो, सुने ना बोला कन्नूर भद्रा बोला तो अरे छोड़ा रे मगवा घरवा मेरा सास सुनत रे खाली बाहर निकल ना। कौची वाली हो? कौची वाला हो? का कहत हो? कौची कहत हो? हां कौची कहत हो? पूछत रे का कहत हो? कौची कहेंगे? कौची कहीं पूछा ना पापा से पहले। अरे बेटिया के तो छठ करे। अच्छा तो हम कहे कि मैं चला मैं ही है यहाँ कर दी है का दिक्कत है? ठीक है। ये कहते कि ये कमा के घर ले ले हाल ये ब्याह कर ले हाल देखो तो इसे बात बोला। यहाँ कोई कर धर के ओकर नौकर ही देवे वाला जे हियां आता है करे ओकर ना हुमा करल जाइत है, हुमा ना घर द्वार है। तोर नहीं घरवा में ना हाव तू हियां का करत है? जो नहीं घर में रहिए सीधा तू हमरा मारबो ऐसा तमाचा के घुट जतो मुंह में, समझ ले ना। मैं तो सब ने हम मरत का समझ ले। बहन जो एगो बहन है तो ना ते जती गए हां तोरे कमाई पड़ी थाओ कि बहन जो हम कमाई थी। कमो ना रे कोरिया कमो, कितना जुटामी से जुटाही ना सबके जुटाऊ। तो बतियाई थे देखे ना कपार पर चढ़ा के रखे साला कपार पर हैं। तोरा इतना कोई के गांव में मेहरू नहीं रे, तोरा इतना कोई के मेहरू बोला रे। अहो चुप रहा न मर्द, काहेला तू एक बतिया के घोट ले कहीं आवे लग का आयो गलत आओ कलावी था। हां ठीक है आवे तो होता का दिक्कत है? अरे आवे तो ठीक है ही हो आते ही हो, लेकिन कम से कम आते तक घरबा द्वारबा सब नीप नाप रखते बाबा घरवा तो ठीक है हो। चैती छठ है एक आवे थले चाव धोते हल गेहूं धोते हल ये सब कर रखते बाबू तो ठीक ना ली हो। वो आते खाली पूजा पाठ में कर रहते हल। अच्छा ठीक है बा, ओकर बात के टेंशन तू मत ला, समझ ला। ओकरा आवे दहूं हम सब व्यवस्था करवा दे, ठीक ना? ठीक हो जाए तो आम उम के जना टोर के ले आए, नहीं तो चप्पो पर मंगा लिया है। हां हां कर दहिए। ठीक है जो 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 तो सोची थे का जो ठीक ठीक। देखे हम बलिया ना मुड़ाई बाऊ काहे खाली पट्टी छटवा दे हैं। देखे ना मारो थथुन मार के फिर सुन ले छठ के मनी थे बलिया ना उतर दे मुंडा ने तो पूरा मुड़ाता सुन ले ना मुड़ाई बाऊ मारो थथुन ना मुड़े में की पट्टी छटती चुल्फी रख ले चोर भाई सनी लगे सब यही कबार दियो। लौंडा का बन में रे नचनिया बन में का तो भर्ती करवा दे बोल ताकै थे ताकै। बाबू प्रणाम बाजी। खुश रह आ गए हे घर चल घर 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 घर। केकरा घर के सोने का टोर है केकरा के। के बेर हो जाइत हवा था ई चौरे पीसी था कखनी घाट पर जइहूं। सब करली चाची सब बानल छानल खाली है खाली लड़ुइया लगी चौरा पीस देली बान के तुरंत चल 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 की हां जब पहुना न के बनाओ तो जल्दी से हम उठा लेबे जा। सोना गुडुआ बाबू पियरिया भाई नैया के बे भाई नैया के। चल ना चाची भोगले दौरा और बना गेल चल घाट पर जाने जा। अरे बाबू केतारे ले चल केतारे ले ले से दौरावा मांगाए भाई दौरावा रंगा से भारी देखिए।